तो आज फिर से संगीत प्रतियोगिता चालू होने वाला है, छत्तीसगढ़िया वर्सेस करिया। कोन ला करे? अउ मार ना रे, अउ बने मार, बने मार, बने मार, अउ बने, अउ, अउ। चार चार झन डौका बना के बैठे हे, कोन ला करिया कहे? परही सारा भड़वा। तुम्हारा नहीं होइस, छत्तीसगढ़िया का। भड़वा नहीं तो करिया कथस रे। ए ना, अउ बने मार ना रे, हमर, भड़वा। हमर करिया कथस, भड़वा। वाले नहीं होयो। जावा, जावा, तुमन जावा, जावा, जावा। जाथन भड़वा, आइंदा याद रखबे भड़वा नहीं तो। रोगहा बेर्रा याद रखबे, आइंदा दोबारा मत कभी हमर। ओतका बेर गलत हो गे रहिसे, माई लोगन पीट डारे, भारी मार खाए हे। अब पूछत हन, एमन कैसे जीतही कि नहीं? एमन कहाँ से आए, कैसे तैयारी हे, तेला पूछा। त हमन छत्तीसगढ़ से आए हुए हन और ये प्रतियोगिता ला जीत कर जाना चाहत हन और इसीलिए हमन के ग्रुप ह आए हुए हैं और जीत के जाना है, ठीक है ना? हमन तो ठनगन के हन गा। निपोरी के टेटवा ल दबा दा, तोला कोन बताए कहिस रे? मैं कहा था ना। त आप मन के पक्ष ला रेडी रखा, हमन दूसरा पक्ष से पूछे हन, आप मन कछु करा भाड़ में। पहला पक्ष के छत्तीसगढ़िया मस्त तैयारी करे हे और दूसरा पक्ष से पूछथन आवा। आप मन के तैयारी कैसे हे और कहाँ से हो? हमन डभरा से बिलोंग करथन और हमन के तैयारी फुल होए और लगथे कि हमीच मन जीत के जाबो। ऐसे लागत हे कि एमन कांदा ल खा के माते हे, एमन के फुल तैयारी हे। थर्ड मैच में का होथे? प्रतियोगिता चालू हो गए हे, त देखत हन पहला पक्ष के तैयारी कैसे हे। चलावा। त आप मन के तैयारी कैसे हे? हमन के तैयारी जोर शोर से हे और ये मैच ला हमन जीत के जाबो, जीत के जाबो ना रे। त आप मन का दोहा या शायरी का मारना चाहत हव, बताओ। त हमन आज स्टार्ट करना चाहत हन छत्तीसगढ़ी शायरी से। हाँ। तरिया गेन नहर गेन नहर पार म टूरा मन हाँक दिस हो। तरिया गेन नहर गेन नहर पार म टूरा मन हाँक दिस हो। अउ मोर संग लंदर फंदर चलत रहिस ते टूरी आने संग भाग। छत्तीसगढ़िया मन के तैयारी फुल हे, त आप मन देख सकत ह दूसरा पक्ष से। छत्तीसगढ़िया मन फुल तैयारी करे हे, आप मन ला जीत मन झाट नहीं चलेंगे गावा। हमर तैयारी बहुत जोर शोर से एकदम तबाही वाला हो गया, कैसे गा? हाँ। लो स्टार्ट करो। सबके भौजी गोरी गोरी, मोर भौजी कारी हो। सबके भौजी गोरी गोरी, मोर भौजी कारी हो। सब कहे एला पटा ओला पटा, मैं पटाहां बिट्टू के सारी हो। मस्त तैयारी करे हे, देखत हन कोन हारत हे कोन जीतत हे तेला आगे। त दुनों झन के बराबरी टक्कर चलत हे, कोन हारही कोन जीतही एला देखना हे। त वीडियो के लास्ट तक बने रहिहा और हमर चैनल ला सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करिहा। त आप मन बढ़िया गावा वरना हार जाहा। बिल्कुल। हाट गेन बजार गेन उहाँ लानेन लड्डू हो। हाट गेन बजार गेन उहाँ लानेन लड्डू हो। अउ मोर डौकी भाग गे, ओकर डौका होथे मोर साढ़ू हो। अब तुमन अटकिहा त तुमन हार जाहा। हमन नहीं हारन, हमन हारबेच नहीं करन। नहीं हारन। लो, स्टार्ट करत। चार दिन के चांदनी फिर वही अंधेरी रात हो। चार दिन के चांदनी फिर वही अंधेरी रात हो। एला करे सेटिंग, ओला करे सेटिंग, फिर होगे मैं बर्बाद हो। दू दाव में अटकिहा त आप मन हार सकत हो। बिल्कुल, अटकन नहीं, हमन जो सोच के आए हन, वो पूरा तबाही करके जीत के जाना है। वो मन नहीं जीतागा, तुम्हार दिख गेला। खोपड़ी तो साले का। चल। सबके लौठी छोटे छोटे, मोर लौठी बड़े रे। सबके लौठी छोटे छोटे, मोर लौठी बड़े रे। और सुमित के डौकी धोखा दे दिस त ओकर। देखा छत्तीसगढ़िया, हार गया तुमन। वो काय खड़े खड़े, वो नहीं चले हो, हार गया। ये देखे, हमन तो उसने डायलॉग मारे हैं। डायलॉग रहिस हो। तुमन हार गया हो, देखा, इसमें नहीं जाए अपना रही। वो काय खड़े खड़े, हमन हार गया। शायरी मारे हन, अउ हमन जीत गेन, सन के समझत रहे। हमन के इनाम ला दो। हमन के इनाम ला दो, हमन के इनाम ला दो, हमन नहीं जाना। जीत गेन। तुमन हार गया। अरे, वो तो हार गया, कैसे करी रे? खड़े सड़े कहीं भी नहीं हारबो। ए भाई, तो के सारा हो चल। तुमन जीत गए, अब कौन खुशी में कौन सा गाना में नाचना चाहते? सही में जीत गेन का? हाँ। तो हमन डांस तो बनते है। पूरा बढ़िया हो गए। हाँ, वही में नाचबो। हाँ, ले बात, अब तुमन ला हमन गाना पेश करत हन। त ये आप मन के इनाम में माजा, अब तुमन पी पी के नाचा। तोरे आगू पाछू फिरत रहितो अवारा मैं कोरबा वाला ना। जय जोहार संगवारी मन, मोर वीडियो तुमन देखथा, लेकिन सब्सक्राइब नहीं मारा यार। अभी के अभी तुरंत सब्सक्राइब मारा, जे नहीं मारे सब्सक्राइब, वो लाल कलर के बटन दबावा और घंटी ल भी। ता मजा आही यार वीडियो बना।